نبی شاعر کے اگلے شاعر کو دعوت دینے جا رہا ہوں. ہماری خوش قسمتی ہے وہ آج کل پاکستان سے یہاں تشریف لائے ہوئے ہیں. میرے ہمسائے ہیں گجرانوالہ سے. ایسوسیٹ پروفیسر آف ایجوکیشن. کہتے ہیں کہ ہر پل سب سے مل کر یوں ہی ہنس کے وقت نہ ٹالا کر, اپنے آپ سے باتیں کرنے کا بھی وقت نکالا کر. شکلاتے ہیں جناب قاضی محمد صاحب. سے پہلے بہت سے شعر. میں گردشوں میں بھی ساکن دکھائی دیتا ہوں. میں گردشوں میں بھی ساکن دکھائی دیتا ہوں. خاموش ایسا ہوں سب کو سنائی دیتا ہوں. ساکن دکھائی دیتا ہوں. خاموش ایسا ہوں سب کو سنائی دیتا ہوں. لکھا ہوا ہے میرا عشق میرے چہرے پر. لکھا ہوا ہے میرا عشق میرے چہرے پر. میں اپنے جرم کی خود ہی دہائی دیتا ہوں. لکھا ہوا ہے میرا عشق میرے چہرے پر. میں اپنے جرم کی خود ہی دہائی دیتا ہوں. شیر علی میں بند آنکھوں سے تکتا ہوں اس کے چہرے کو. میں بند آنکھوں سے تکتا ہوں اس کے چہرے کو. اسے تو صرف میں سنتا دکھائی دیتا ہوں. میں بند آنکھوں سے تکتا ہوں اس کے چہرے کو. اسے تو صرف میں سنتا دکھائی دیتا ہوں. اور کسی کی یاد میں مصروف ہوں میں کچھ ایسا. کسی کی یاد میں مصروف ہوں میں کچھ ایسا. ہر ایک شخص کو فارغ دکھائی دیتا ہے. مصروف ہوں میں کچھ ایسا. ہر ایک شخص کو فارغ دکھائی دیتا ہے. اور آپ نے مدر لینڈ کی بات کی. مدر ٹنگ بھی ہے. ہماری پنجابی کے بڑی سونی ایک صنف ہے بولیاں. تو تھوڑی سی بولیاں میں پیش کرتا ہوں. مینو کہڑے سپولیے ڈنگیا خوشیاں چ زہر گھولتا. مینو کہڑے سپولیے ڈنگیا خوشیاں چ زہر گھولتا. انہیں تکیا تے بھوک میری لے گئی. روٹی توے اتنے سڑ گئی. انہیں تکیا تے بھوک میری لے گئی. روٹی توے اتنے سڑ گئی. میں جن نہ کਢਾਵਣ ਜਾਵਾਂ. بہت سنیے گا. میں جن نہ کਢਾਵਣ ਜਾਵਾਂ جی مینو کدی جن چمڑے. جی میں جن نہ کਢਾਵਣ ਜਾਵਾਂ جی مینو کدی جن چمڑے. اور آخری بولی یہی کہ کہاں بولیا گوانڈیاں کی کندھ تے پرونے میرے گھر آ گئے. کہاں بولیا گوانڈیاں کی کندھ تے پرونے میرے گھر آ گئے. یہ نہیں ہے کہ تجھے جیت کے ہارے ہوئے ہیں. یہ نہیں ہے کہ تجھے جیت کے ہارے ہوئے ہیں. ہم تو بس گردش حالات کے مارے ہوئے ہیں. یہ نہیں ہے کہ تجھے جیت کے ہارے ہوئے ہیں. ہم تو بس گردش حالات کے مارے ہوئے ہیں. اور رات کٹ جاتی ہے اب تاروں سے باتیں کرتے ہیں. رات کٹ جاتی ہے اب تاروں سے باتیں کرتے. اپنے بچھڑے ہوئے سب دوست ستارے ہوئے ہیں. اپنے بچھڑے ہوئے سب دوست ستارے ہوئے ہیں. اور ہم تیرا ہجر بھی سہ لیتے ہیں ہنستے ہنستے. ہم تیرا ہجر بھی سہ لیتے ہیں ہنستے ہنستے. ہم نے کچھ سال تیرے ساتھ گزارے ہوئے ہیں. ہم تیرا ہجر بھی سہ لیتے ہیں ہنستے ہنستے. ہم نے کچھ سال تیرے ساتھ گزارے ہوئے ہیں. اور آسمانوں میں کوئی ہے جو ہمیں جانتا ہے.
आसमानों में कोई है जो हमें जानता है, रात उस सम्त से कुछ शोक इशारे हुए। आसमानों में कोई है जो हमें जानता है, रात उस सम्त से कुछ शोक इशारे हुए। और दस्ते तकदीर का लिखा हुआ पढ़ लेते हैं, दस्ते तकदीर का लिखा हुआ पढ़ लेते हैं, जो अभी होना हो वो हादसा पढ़ लेते हैं। और तुम तो कब्रों के पुजारी हो, ये दुनिया वाले जिंदा लोगों पे भी अब फातिहा पढ़ लेते हैं। तुम तो कब्रों के पुजारी हो, ये दुनिया वाले जिंदा लोगों पे भी अब फातिहा पढ़ लेते हैं। और अपने हम उम्र हैं आसेब ये वीरानों के, अपने हम उम्र हैं आसेब ये वीरानों के, वक्त का लिखा हुआ जायचा पढ़ लेते हैं। वक्त का लिखा हुआ जायचा पढ़ लेते। और दश्त में चीखें हवाओं की हैं असबर हमको, बहुत अच्छे। दश्त में चीखें हवाओं की हैं असबर हमको, मौत का भटका हुआ काफिला पढ़ लेते हैं। दिल में रंजिश होंठों पर फरियाद नहीं, दिल में रंजिश होंठों पर फरियाद नहीं, किसने क्या क्या दर्द दिया कुछ याद नहीं। दिल में रंजिश होंठों पर फरियाद नहीं, किसने क्या क्या दर्द दिया कुछ याद नहीं। और कैसा बेरौनक है दश्त खलाओं का, कैसा बेरौनक है दश्त खलाओं का, कोई मजनू कोई यहाँ फरहाद नहीं। कैसा बेरौनक है दश्त खलाओं का, कोई मजनू कोई यहाँ फरहाद नहीं। तो ये कैसी दुनिया है नूरी सालों तक, ये कैसी दुनिया है नूरी सालों तक, मेरे सिवा कोई भी यहाँ आबाद नहीं। ये कैसी दुनिया है नूरी सालों तक, मेरे सिवा कोई भी यहाँ आबाद नहीं। अब तो पिछले बाकी चुप हो गए। तो शेर है जी कि मैं सूरज और चांद इकट्ठे खेले, मैं सूरज और चांद इकट्ठे खेले हैं, हम तीनों में कौन बड़ा है याद नहीं। मैं सूरज और चांद इकट्ठे खेले हैं, हम तीनों में कौन बड़ा है याद नहीं। और रास्ता क्या दिखलाए जुगनू सूरज का, रास्ता क्या दिखलाए जुगनू सूरज का, अब तो मुझे भी घर का रास्ता याद है। रास्ता क्या दिखलाए जुगनू सूरज का, अब तो मुझे भी घर का रास्ता याद है। और चांद सितारों की शाखों पर झूलता है, चांद सितारों की शाखों पर झूलता है, दिल ऐसा पंछी है जो आजाद नहीं। चांद सितारों की शाखों पर झूलता है, दिल ऐसा पंछी है जो आजाद नहीं। और कुछ सुना दो। मैं तेरे शहर को अब छोड़ चला हूँ लेकिन, मैं तेरे शहर को अब छोड़ चला हूँ लेकिन, एक तेरी याद को सामान में रखा हुआ है। मैं तेरे शहर को अब छोड़ चला हूँ लेकिन, एक तेरी याद को सामान में रखा हुआ है। और याद अमृत है मेरी, याद अमृत है तेरी, जिंदा रखेगी मुझको। याद अमृत है तेरी, जिंदा रखेगी मुझको, भूल जाने को भी इम्कान में रखा हुआ है। याद अमृत है तेरी, जिंदा रखेगी मुझको, भूल जाने को भी इम्कान में रखा हुआ है। और तू मिले या ना मिले, आऊंगा मिलने तुझसे। तू मिले या ना मिले, आऊंगा मिलने तुझसे, मैंने इस बात को भी ध्यान में रखा हुआ है। और छोड़ दूं इसको तो जीना तेरा मुश्किल कर दे, छोड़ दूं इसको तो जीना तेरा मुश्किल कर दे,
दिल जो ये जिस्म के जिंदान में रखा हुआ है, वाह छोड़ दूं इसको तो जीना तेरा मुश्किल कर दे। वाह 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 दिल जो ये जिस्म के जिंदान में रखा हुआ है, हुआ है वाह और बेसुकूनी मुझे कहती है निकल जा घर से, सब सुकून वादी फारान में रखा हुआ है। वाह बेसुकूनी मुझे कहती है निकल जा घर से, सब सुकून वादी फारान में रखा हुआ है। वाह और ये ना मुरझाए इसे प्यार से सींचो महबल, ये ना मुरझाए इसे प्यार से सींचो महबल, आखिरी फूल जो गुलदान में रखा है। मैं तेरे शहर को अब छोड़ चला हूँ, लेकिन एक तेरी याद को सामान में रखा। क्या कहिए जनाब।